एगो हलथिन राजा, एगो रानी हलथिन। राजा रानी हलथिन तऽ बेचारीके मतलब शादी कयला बहुत दिन हो गेलै, बाल बच्चा ना होलै। तऽ राजा फिर शादी कयलथिन, दूगो कयलथिन, उनको से ना बाल बच्चा होलै। फिर तीसरा शादी कयलथिन, तीसरो से ना शादी होलै। फिर चौथा करखिन, चौथो से ना शादी होलै। कहलथिन कि या महादेव, चार गो शादी कर लेलियै, बाल बच्चा अभी तलक हमरा ना देला है। कौन जन्म के हम पाप कैली है कि हमरा बाल बच्चा ना देला है। जे कहलथिन कि अबरी पाँचवा शादी करके देखे, हो सके मैं महादेव दया कृपा करबे करथिन। तऽ पाँचवा शादी केलथिन, तऽ पाँचवा शादी केलथिन तऽ ओ हलथिन औरतिवा जे शिवके पुजारी हलथिन। पाँचवा केलथिन जे तऽ शिव गुरुके पूजा पाठ कर रहलखिन। तऽ वही कहलखिन, हे महादेव, शादी तो करी लेले पाँचवा, मगर अबरी हमरा पर दया कृपा कर, एगो वंश कम से कम हमरा दा। हमरा कौन जन्म के पाप देला है कि पांच शादी कैली, फिर भी कोई से वंश के सुख हमरा ना है। वही महादेव से मतलब दया मांगल। तऽ पाँचवा जे शादी होली भी उनका जिनका से मतलब रह गेल होवे लगे, रह गेल। तऽ उल्टी उल्टी होवे लगल, तऽ सबके पता चललै। तऽ कहलकै कि आब रानी के लगा कि होवे ला है। सब खुशी मनावे लगलै। वही होलन, उनका बेटा होलै, राजकुमार बेटा होलै। आ बेटा होलै तऽ ओ लड़किया हलखिन जे रानिया हलथिन पश्चिमी, जे शिव चर्चा में डेली पूजा पाठ करते रहलथिन। वही लड़का 4-5 साल के हो गेलखिन। तऽ ई अब राजा जानो कि जेरा बचवा होता है ओरे ना मानती ज्यादे। तो वो औरतिवा के पिछली के ज्यादे मान आदर करलखिन कि इनके से हमरा बाल बच्चा होले। आ उ चार गो के उतना मतलब ना मानलथिन तऽ मानबे करलथिन, मगर छोटकी जखनी भी कुछ भी कहलखिन तऽ जल्दीबाजी में कर देलथिन। बस ई चारों के जलन आ गेलै। कहलकै कि बाप रे, जे हमनी के तो कुछ राजा करबे ना करखुन, आ छोटकी जे कहे जे उनके बात सुना हथिन। जे रुकी जे ओकर बेटवे के मार दे, बेटवा के मार देना तऽ फिर हमनी के सबके माने लगथुन। ओही बार जे रानी हलथिन जे उ जालथिन शिव चर्चा में चल जालथिन आ बेटवा के छोड़ देलखिन उनका पर। ओही बेटवा खेल रहलथिन हल। बस कह कैलन कि चारों गोतनी मिल के आ बेचारा के जहर पिला दे। कहलखिन, चलो ना बेटा, चलो ना, खाना खा लिहा। आ गेली लेके आ ओ जहरवा मतलब खानवा मिला देलकै, खिया देलकै आ बेचारा खैलकै। ओ जे मूर्छित हो गेलै। जहर ऐसन चीज है तो बचती ना। ओ जे मूर्छित हो गेलै। आ बेचारी रानिया मगन से पूजा कैले कि हुआं तो चार गो मैया हइये अखिन, सब खिलेबे पिलेबे करखिन, निमन से रखबे करखिन, तऽ चर्चा खत्म होती तब हम जीबे। फिर वैसे होल तऽ एलखिन चर्चा में से, तऽ एलखिन तऽ खोजे लगलखिन बेटवा के कि कन्ने गेला बेटा, कन्ने गेला बेटा। तऽ चारो गोतिनिया अलथिन जे एकदम लगथिन कि कुछ जैसे ना होले ना, जैसे कोई काम उधर करलखिन, कोई उधर करलखिन, कोई उधर, काम धाम अनजान जैसा कर रहलखिन कि मतलब कुछ होबे ना कैले। फिर खोदते खोदते देखलन कि बेटा घर में जाके गिरल अखन, मरल अखन। अब बेचारा बेचारी रानिया रोवे लगल। निकाल के लेलन कि ए महादेव, इतना दिन पर एगो बेटो देला, आज यहू ले लेला, छीन लेला तू हमरा से। आ उ राजा साहब चल गेलखिन हले राजकोट में। उनका तो वही ना हले कि वहाँ वहाँ जा हलखिन अथी करे, कोई चीज के फैसला करे, उनका वही है ही हले। तो उनका बोलावल गेली कि ऐसन ऐसन बात हो गेलो जे तोर बेटा डेथ कर गेलो। वही अयलन राजा रानी तब पूरा रोवे लगलन। कहलखिन कि जबला महादेव हमर बेटा के जिंदा ना करथिन, जबला वही डांस संस्कार कुछ भी ना करबे। ऐसे ही माथा पटक पटक के हम भी जान दे देबे, मगर बेटा के डाह संस्कार ना करबे। वही वैसी रो रहलखिन हन पूरा। नारायण तो हथिन जे सबके समझू कि घर घर के उ डगरिन हखिन नारायण। वही बाबा उ नारायण गेलखिन भोले बाबा तर कि नारायण नारायण भोले अथी बाबा, आपका भक्त तो उतना दुख में है, आप कहाँ मतलब आंख बंद के मतलब अथी में है, लीन होन है, जो आप कुछ तो आँख खोल के देखिए अपना भक्त के। वही भोले बाबा कहलथिन कि जे उसको पिछला जन्म के कोई कर्ज है, वही चुकाने आया है। जे लो लोटा में जल और जा के कोई रूप धर के उसके ऊपर छीट देना। भोले बाबा कहथिन, उ नारद बाबा कहथिन कि तोर कि महिमा अपरंपार है भोले बाबा, आपका लीला कोई नहीं जान सकता है। वही गेलथिन मतलब नारद बाबा रूप बदल के ओ जा गेलखिन तऽ सबके भीड़ में हटेलखिन। कहलखिन, हटा हटा। वही कमंडल में से पानी लेके छिटलखिन तऽ उ बच्चा दम उठले, नमः शिवा नमः शिवा करके उठले। तब उठली तऽ बेचारी मैया बाबू को तऽ खखन तो लगबे न करते। जार लेल पकड़े कि बाप रे, हमर बेटवा तो एकदम मतलब नींद से उठ गेलन, मारल हलन, जाग गेलन। तो कहल कि खबरदार मम्मी, वहीं पर रहो, हम नहीं तुमको, हम बेटा है, तुम नहीं हमको मम्मी है ना पापा है, कोई ना। तो कहल कि ई कैसे बेटा, जे जब फोटो देखो, वीडियो है, फोटो है, तुमको 9 महीना गर्भ में रख के तुमको जन्म दिए, कैसे ना तुमको है। तो कहल कि वो सब सही है कि तुम जन्म दिया हमको दी है, मगर तुमको हम बेटा नहीं है। तो कहल कि कैसे? तो कहल कि पिछला जन्म में आप राजा थे। बापा के कहलखिन, पिछला जन्म में आप राजा थे, हम गरीब थे, भिखारी। हम आपसे गए भिक्षा मांगने के लिए, तो भिक्षा मांगने के लिए गए तो आप आटा दिए, थोड़ा सा पा भरला आटा दिए। तो हम बोले कि आटा ले जाके हम क्या करेंगे? कुछ जनाब जरावन भी दे दीजिए, गोईठा उठा दे दीजिए, जब ना हम तब ना उस पर पकाएंगे। तो आप दिए हमको गोईठा, गोईठा दिए तो उसमें पांच गो चुट्टी सटल था। चुट्टी मतलब खोटा, हाँ, पिपरी सटल था। हम वही आटा के हम पांच लोहिया बना के हम गोईठा जला के उस पर लिट्टी सेक लिए। पांच चुट्टी का जान उसमें चल गया, पांच चुट्टी का जान चल गया। आपका पांच मतलब लिट्टी हम खाए थे, इसलिए हम 5 साल के लिए आपके यहाँ आए थे कर्ज चुकाने के लिए। और जो मेरी माँ हुई पांच गो, वो पांचों चुट्टी थी जे ई जन्म में माँ बन के मेरी आई है। और वही हमको उसको जब मार दिए तो ई जन्म में हमको माँ और वही जन्म के हमको भी जला अथी मतलब जहर दे के हमको भी मार दी। तो हम कर्ज चुकाने के लिए आए थे, अब हमको तो शिव गुरु शंकर भगवान के साथ जाना है। जे कहलखिन। अब वही रोवे बाज रहलखिन राजा साहेब कि बेटा रह जा, लौट जा। कल कि कैसे रहेंगे? विधि के विधान है, यही ना होगा। हमको इतने दिन के रहने था तो हम कैसे रहेंगे? वही सब नारद अथी शंकर भगवान के शरण में वैसे चल गेलथिन आ उ माए बाप ऐसे रोते कानते रह गेलखिन बेटा के लिए। अब 5 साल के लिए उनका बेटा के सूखे हले तो कैसे रहते हैं? हर हर महादेव, घर घर महादेव।